जय जोहार संगवारी हो। त आप मन के बहुत सारा कमेंट्स आवत हवय कि दीदी आप मन ह कहाँ रहिथव, कौन गांव के हव, ऐसे कहिके। त संगवारी हो, हमन ह कवर्धा जिला के छोटे से गांव म रहिथन, जमुनिया नाम। जमुनिया गांव म रहिथन हमन ह संगवारी हो, जो कि कवर्धा से पास म ही हवय, 5-6 किलोमीटर के अंतराल म। त आप मन के बहुत सारा कमेंट आइस हे, त सोचेंव कि वीडियो बना के आप मन ल बता दंव उसे करके। त संगवारी हो, आप मन कहाँ-कहाँ रहिथव, कमेंट करके बताहू संगवारी हो, कौन जिला में रहिथव, तेन ला बताहू संगवारी हो। हमन कवर्धा जिला में रहिथन। हाँ। अउ कवर्धा से 5-6 किलोमीटर के दूरी में हवय हमर गांव जमुनिया। छोटे से गांव संगवारी हो, 400-500 संख्या हे, ज्यादा नहीं हे। त हमू मन ह ताकि जानन संगवारी हो, हमर वीडियो कहाँ-कहाँ तक के जाथे, कहाँ-कहाँ तक के देखथव, कहाँ-कहाँ से हमन ला मया दुलार मिलत हे। वीडियो देखथव जरूर, लेकिन लाइक नहीं करो संगवारी हो, सब्सक्राइब नहीं करो संगवारी हो। विनती है तुम्हारे से कि लाइक सब्सक्राइब जरूर कर दो। अउ अपन मया दुलार बनाए रखू संगवारी हो, सपोर्ट करहू, ताकि हमू मन ह आगे बढ़ सकन संगवारी हो, आप मन के मया दुलार अउ आशीर्वाद से।